त भाई ल केहों मैं कि फ्रिज के पानी पिला के, हड़िया के पानी पीस मोला। ये वाले पानी हरे तो दिन भर चलथे। हाँ। अरे, ये चावल वाले हरे, दाल चावल। का का बने? खीर, ये वाले हरे रायता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं ह अभी बेलोदी जात हूँ। तो संगवारी हो, अभी हमर साथ में देबू भाई मिलिस हे मोला, और ये हरे हमर देबू भाई, सीजी एसटीडी 2 मिलियन के ओनर। भाई बहुत दिन के बुलात रहिस हे, तो मैं आ जाऊँ भाई, बहुत धोखा दे रहा हूँ मैं। धोखा बहुत दिस हे। अब हमन देख, लड़की मन धोखा देथे, लड़की मन, अउ हमन तो धोखा नहीं देन, भले एक के साथ डबल चला लो, फिर शाबाश। धोखा नहीं देन को। मैं नहीं कर सकूँ भाई, ये कर सकते। हाँ, अरे रोक ना भड़ुआ। संगवारी हो, हमर पारा के लइका मन भी हेबे हमर साथ में, एकरो मन के इंट्रो करा देत हूँ। अपन अपन नाम बताहू जी। रश्मि, मोर यामिनी। तोर नाम? मोर सूर्या। तोर नाम? मोर मुड़ी। और एकर नाम है प्रियांशु, ओकर नाम है गिरीश। और अभी हमर नितिन भाई भी आथे, वो अभी जो अभी कुछ पुष्पा राज बनथे। संगवारी हो, अभी दिखात हों मैं हमर नितिन भाई ह। ये हरे हमर नितिन भाई। संगवारी हो। और फेमस बनना। ए हे, रहा नहीं जाता। ए, रहा नहीं जाता। ये बढ़िया था गुरु। नवा नवा जो यही हरे, अभी पुष्पा मूवी 2 बनाथे, हाँ। जो फ्रिज के पानी मांगे हुए हैं। संगवारी हो, मोर चैनल ला। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। को जरा, तोर कुछ चैनल नहीं है। भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। तो भाई ल केहों मैं कि फ्रिज के पानी पिला के, हड़िया के पानी पीस मोला। गर्व। नहीं तो संगवारी हो, हमन शुद्ध छत्तीसगढ़िया हरन। हमन, हाँ, लजान नहीं। हमन लजान नहीं, शुद्ध छत्तीसगढ़िया हरन। हमन लिए फ्रिज गुंडी, अरे, देख लो तुमन। फ्रिज ह गुंडी हरे, और करसा के पानी ल हमन ना दिन में तो नहीं पियन, गर्मी दिन में पीथन हमन ह करसा के पानी। वीआईपी आदमी यार। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। हमन फ्रिज के पानी पीथे, और हमन तो करसा के पानी पीथन भाई। अरे हो नितिन भाई अभी जूता पहने लगिस, अब ए डर में कि मनीष भाई बताइस कि ओकर चप्पल चोरी हो जाथे कहते, सही पकड़े हैं। वो चप्पल पहन के आ रही तो चप्पल चोरी हो जाथे करके बताइस हे, तो फट ले अपन जूता पहने लगिस हे, और वो दात हे सामने। तो दिखात हे संगवारी हो नितिन ला। ओ, ये हरे हमर नितिन भाई, जो जूता पहने लगे रहिस हे। जो बन्ने जूता पहन के आ गए फ्री फायर के। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ये लइका मन ला गिधाय म कोई कमी नहीं करे। ये हरे वो शख्स। कर भाई, कितना बेइज्जती करेगा और। अउ बतात हूँ, अभी मनीष भाई के वे 1000 पार है, स्किन तो दिखत नहीं है, ब्राइटनेस ज्यादा है। तो मोर है सिर्फ 800, 900, 900। अरे बस कर भाई। तो मोर सिर्फ व्यूज पूरा टोटल 900 है और भाई की ज्यादा है। और एक मैं पहली खोले हूँ चैनल, बहुत पहली, वो बाद खोलिस, अपन मेहनत करत हे, वो अपन मेहनत दिखात पब्लिक। और मैं हूँ जो मेहनत नहीं करे हूँ, आलसी टाइप के करत हूँ मैं। संगवारी हो, मैं मेहनत करत हूँ और आप मन के सपोर्ट है, तभी मोर चैनल ह आगे जावत हे और ऐसे ही हमेशा सपोर्ट करते रहो मोला। और गाइस, एकर चैनल के एक ठक मैं खुफिया बात बतात हूँ, एकर कंटेंट मैं हरों। कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। देख लो। तो संगवारी हो, अभी मैं ह करी बदर में हूँ और बेलोदी जात हूँ मैं अभी। तो संगवारी हो, ये हरे हमर करी बदर। तो संगवारी हो, अभी हमन निपानी पहुँचे हन और ये हरे निपानी, यहाँ के जो मेला होथे, बहुत अच्छा भराथे मेला यहाँ के ह। ये जगह मेला होथे संगवारी हो, बहुत बड़े जगह है, जो कि हमें नहीं दिखत है। तो तो संगवारी हो, हमन ह फाइनली बेलोदी पहुंच गेन। और ये हरे बेलोदी, और ये तरफ एकर लेफ्ट साइड से जाथे सीधा सिकोसा। अभी हमन मेन चौक में पहुंचे हन। तो संगवारी हो, हमन अभी बेलोदी पहुंच गए हन। तो ये हमर चाची हरे, जो हमन ला बतात हे कि बेलोदी गांव ला हमन आज घूमत हन पहली बार। और यहाँ एक साहू समाज के भवन है और साइड में यादव समाज के भवन है। और दिखात हे, यहाँ बहुत बड़े किचन है। खाना बनाए घरे। ये वाले पानी हरे तो दिन भर चलथे। हाँ। ये वाले खाए, चावल वाला हरे, दाल, चावल, खीर, ये वाले हरे रायता, ये वाले अभी खाली है लेकिन आलू चना बने हैं। यहाँ पे सब्जी वब्जी है। और यहाँ हर चीज़ के सुविधा है, खाना खाए बर देती, पानी वानी की भी सुविधा है। ये हरे खाना बनाथे ना अंदर में, तो यहाँ से लकड़ी डालथे और अंदर में एको कन धुआं नहीं जाए। ये अच्छा लगिस मोला ये जगह ह। और यहाँ भी पूरा सब चीज लगे संगवारी हो, देखो पंखा वंखा भी लगे यहाँ। और चाची हमन ला बतात हे, ये हरे यादव भवन। हाँ, और यहाँ ताला लगे हे बोलथे अभी चाची ह। हमर चाची यादव हरे हो। तो संगवारी हो, यहाँ से मैं दिखात हूँ, मैं हा बहुत बड़े हे साहू भवन हा। यहाँ ये जगह हरे पूरा साहू भवन, और साइड में यादव भवन भी है ओकर। और यहाँ प्रोग्राम अच्छा होथे और ये जगह ना मेला भी भराथे। मैं चाची ला अभी पूछे हूँ, यहाँ ना दीपावली के अगले दिन भाई दूज होथे ना, वो दिन यहाँ मातर होथे और मेला भी भराथे ये जगह। अरे हो, ये हरे हमर नाना, जो चाची के पापा हरे यहाँ, और का हरे के पूछत हे, काबर देखे नहीं है हमर व्लॉग ला, तेकर सेती। संगवारी हो, अभी हमन नितिन भाई सन बैठे हन और यहाँ बेलोदी में हमन टाइम पास किसे करबो कहिके हमन देखत हन अभी। और हमर तो जीतू चाचा, वो तो अभी खाना बांटत हे और ओकर अभी जो शादी होय रहिस ना, तो लॉकडाउन रहिस हे शादी में, तो अभी ओकर जो ससुराल है ना, वहाँ आज मांदी रखे है, तो हमन नेवता दे रहिस हे, तो हमन इहाँ आहन आज। संगवारी हो, अभी हमन हमर जीतू चाचा से मिलात हन। ये हरे हमर जीतू चाचा। हाय। राम राम संगवारी हो, मैं ह अब अपन ससुराल के खुद के शादी के मतलब मैं खाना खवात हूँ अपन खुद के शादी के, वो भी ससुराल में। जैसे कि हमर शादी लॉकडाउन में होइस हे, तो लॉकडाउन में तो उतना ज़्यादा परमिशन के चक्कर में 10 झन, पाँच झन रहे। अब कम से कम फ्री हो हन, तो खाना वाना खवात हन। मैं पहली आदमी हूँ जो अपन ससुराल के, मोर खुद के शादी में अपन ससुराल में खाना खवात हूँ। और का बोलूँ, देख लो मोर व्यवस्था पानी, जो सब चीज़ है यहाँ, खाना पीना। तो हमर जीतू चाचा ना बहुत अच्छा व्यवस्था रखे यहाँ। मनीष भाई, मतलब मनीष मोर भतीजा है, जो मोर से हथौद से मिले ला है यहाँ तक, मोर ससुराल में। अब बहुत दूर है बेलोदी हा हथौद से। हाँ। तो हमन ला इनवाइट करिस तब हमन आहन संगवारी हो। और मैं एक आप मन ला बतात हूँ कि हमर जो चाचा है ना, ओकर शादी लॉकडाउन में होय रहिस हे। और ये दुनिया के जो पहली आदमी है जो अपन ससुराल में अपन शादी होइस हे, तो लॉकडाउन रहिस ओमे, कि हाँ, आज ओकर ससुराल में जो है ना, खाना खवात हे, तेमे एहा अभी परसाद बांटत रहिस हे, तो हमन ला अभी मिलिस हे एहा। और उतना देर टाइम नहीं दे रहिस हमन ला उतना देर ले। और ये जो है, एती बहुत अच्छा व्यवस्था है। आप मन ला तो चाची से मैं मिला चुके हूँ, देखे हो हमर चाची ला। और ये हरे हमर मोनिका बहन जो लजात हे। और ये भाई है, का नाम है भाई तो? शक्कर नमक। ओ दे नानी, ये हरे हमर नानी। आता, आता। ये मोर सास है। तो संगवारी हो, मैं हा जीतू चाचा के ओकर सास से मिलात हूँ। नानी, एती देख ना वो, एती। ये हरे हमर नानी। ते कोन हस वो? नहीं पुष्पा। ए मोर माँ हरे, मतलब सास हरे मोर। मोर नानी हरे, राम राम कर दे। जय जोहार कर दे। ए, शर्मा गई। सुल्ला जाके। दीदी। तो संगवारी हो, ये हरे मन मांदी खाए ला हे अभी, और ये हरे हमर चाची, जो अभी तक नहीं खाए हे हमर चाची। संगवारी हो, तो हमर शादी के ससुराल ढंग के खाना, अभी मांदी खाना। मांदी खाना। ये मोर भैया है। ये अभी खाना खात हन। ये मोर भैया है, मोर साढ़ू भाई, बड़े भाई, मैं छोटे हूँ, ये बड़े हैं। और हमन बड़े खात हन। जे मोर शादी के खाना ला हम दोनों जन खवात हन। ये मोर बड़े भाई हरे, नरेंद्र यादव। और भतीजा नितिन देवांगन। तो संगवारी हो, हमला स्पेशल रायता मिले हे अभी डिस्पोजल में, जो हमर चाची लाके दे हे। तो संगवारी हो, हमर चाची ह अभी लड्डू जोड़त हे और जीतू चाचा भी हे और नानी भी हे। धर ले होइसे के कहाथे, बड़ा कन बाज गे ते लड्डू ला। ये लो, बड़ा खा लो। तो संगवारी हो, अभी हमन ह हमर जीतू चाचा ल विदा मांगत हन और चाची ल भी विदा मांगत हन। हमन लेके विदा। अरे नहीं देन कहाथे, लेकिन मोला जाना पड़ही, आज जाना जरूरी है मोला। काली मिलबो, काली घर में। और हमर नानी है जे, अभी हमर मन सामान पैक करना, खाए के रोटी और बड़ा ही पैक करत। हाँ, कढ़ी सब चुचुर होइस हे। हमन ला सही में पता चलिस कि सब्जी चुचुर रहिस हे, एकर सेती मीठा खात हे। और हमन ला चुचुर नहीं लागिस हे, काबर हमन चुचुर खाने वाला आदमी हरन। तो संगवारी हो, अभी हमन ह घर जाए बर निकलत हन और दादी भी है हमर, तो रुकहू कहात रिहिस, त हमन जात हन आज। और नितिन भाई भी बोलत हे जल्दी चलो ऐसे करके। और हमर मोनिका बहनी वहाँ देवे, ते हमर लजात हे भाई। तो अभी हमन निकलत हन अपन घर के लिए। तो संगवारी हो, ये हमर चाची हरे जो हमन ला विदा करत हे अभी। ये रोटी और लाडू के साथ, खोबरा लाडू हरे, ओकर साथ साथ धमेला कथे, वहू ल देथे हमन ला। तो तब तक ले बने रहो संगवारी हो, अभी हमन घर जात हन।